पृथ्वी शिखरे पर छेनी, द्वारका काशीमा, ऊ रमरो छ पंचकोशीमा, अन आज भारत नेर आंग हमारे भद्रू कारभारी माईती चलो गो मनक्या। ई नाशवंत, नाश जावच। संत कच, काय नगरी चिरकुटेमा सुतो, काय नगरी चिरकुटेमा सुतो, संत गाय रे ओरो पासो। बापू परसराम महाराज, ईश्वरसिंग महाराज, आध्यात्मिक में जीवन वाला बचार। तेर सारू सद्गुरु जे चीज छ, वो हमेन वळख बतावछ। काया नगरीती चिरकुटेम सुतो, अन संत लगाय ओरो पतो। बापू परसराम महाराज भजन लखो, नेत्र बंद कर संत के, ओतोणी आपण जवानी, वो लखमेले आपण काचा। हा, नेत्र बंद कर दृष्टी जमावे, निशिदिन ध्यान धरत, आसन थीर कर साधन कीजे, बैठा है भगवत। वो केगे, हमेन आसन लगातो आयेनी। कण आसन लगातो आयेनी। साधु संत केगे जगण बात, साधु संत किदे सतपत। रामराव बापू सतपत किदो। परसराम महाराज भजन लगोच। अंतःकरण से दंत देख कर, मैं जोगिण भयो रे। अंतःकरण से दंत देख कर मैं जोगिण भयो रे राम। सात साते मा अलख जगायो, निर्गुण पद पायो रो सेवा भाया। ई वात हमेन कळेनी रे। ई वात सद्गुरु कन जायेती कळ जावच, अन कळ जावच जना मनुष्य मळ जावच, अन मळ जावच जना मनक्या धोकेती वळ जावच। हा, ई चढरो जको कदा ढळ जावच। तो बापू काई को? छो शास्त्र रे अक्षर पुराण को। वो मस्तकेन खर्च किदे, स्थूल सूक्ष्म कारण, महाकारण, काई काई अति कारण, भगवान काई करमेले छो ना। आणि येरे माई देखे वो, आणि येरे माई देखू लागे। आपणेन काई नी, आपणे आरसा यूं, यूं, यूं देखू कराचा आपण। हा, दया धर्म नहीं मन मुखड़ा, क्या देखा कला दर्पण। हा, दर्पणेम दिखाई नी वो। कर साधु संत के काई मांगे वो, न लागे धन संपदा, सत्संग देई सदा। ई आज भद्रू कारभारी सत्संग छ। अन ये माई काई वाटे सेन मळेनी। अन सोनेर पारकी सेज रेनी। किराणा दुकान मोठी मोठी रच, पण सोनेर दुकान सेती नानकी रच, पण वो नानकी दुकानेम किंमत ज्यादा रच। जो साधु संतेर शब्द जना कळच, पण वो सत्संग में बेसे सवाई, वो कळेनी भिया। कारण आजी काई कचू, ज्ञान ध्यान रे रुदन हमारे। सदा सर्वदा ज्ञान ध्यान हमार आंकी वसी जाय के लागो। ये धन संपत्त से लारे जावच। शेवटेर कडीम केना को, सुनो, सुनो। नारदाई सुनो, लगराई जग जोते राम। भरमर गुंपाम पूजा कररो र सेवा भाया। ई सेवा भाया, याना जत जत बसारिया। असे प्रकारेरो एक हमारे माई भगवान छ, सेवा भाया एक संत छ। बोला आपण आज दी भाईरो पांच बेटो परिवार, एक बेटी रे, हमारो भद्रू कारभारी, आज दोई बेटा, जमाई, समधी सगा से, मने माई आवा बजा दाबे। हाँ। दोई भाईन मार दिया बापर। हाँ भाई। मने माई आवा बजा दाबे। दोई भाईन मार दिया बापर। मने माई आवा बजा दाबे। दोई भाईन मार दिया बापर। हमारे दोई जणा वो मेहनत कबाड़ कष्ट करन माड़ी घरदार जमाई बेटी सुकेन लगा दिनो, आपणो काई लेवो कोनी हो। जरा महाराज बोलो, ब्रह्मा, इंद्र, रुद्र नगर के आपण काई जिंदगानी, काया पलगड़ी नाश हो जाय, मत करजो अभिमानी। सत धर्मेती कुळ कुळ तरगे, वन धुंडस कानी, वाल्मीकि तुलसीदास तरगे, हरिचंद तारा राणी। हाँ, गर्भे माई कुळ कुळ मरगे, वन ढूंढस कानी, राजा रावण कंवर सरगे, जेर पत्तो छेनी। फुलमाळी बगीचा लगा मेलो, ये फुले माई एक फूल चलो गो तर। बारीकी दोरा पाल पोसण। हाँ, सगळे मातानी, ये गामेन वसा, झाडी कटाय, नक्सलाइटेर काळे में ओर बापन वो संघर्ष कीदे, आज सुकेर खायेर। मारे देवाजीच्या मना, ये कुणा जे चाले ना। बारीकी दोरा पाल पोसण। एक बेटा नौकरी रा, एक घर समारो तो वाडा गाडा रे। तना बेटे ते खायेर बेसन। खूब रुपया लगा, खूब रुपया लगा रे। बोल तू मारो बोल दाबले। बेटी बेटा के ना मना तू गागो। वाह, वाह, वाह। तू आगे रो दोई ना सिखागो। वाह, भाई वाह। सो गुना करा दो दो। अन बापेरो नाम कमाये सारू, बाप तो आब होटवाय नी, पण बाप कूं करतो तो जू बाल बच्चा करी छे। बापेर कारभार पणो कसो रे बा? ये टांडेर कुलन चालो। ऊ मरगो, पण ओर विचार जीवते रच। सेवा भाया चलो गो, विचार जीवते छ। रामराव बापू चलो गो, विचार जीवते वच। बड़े बड़े साधु संतेर गाथा, पुराण, ज्ञानेश्वरी, ये से आज वो जीवते छ। जो हमारे बापेर विचार जीवते कड़ी क्या है? हाँ। भेन भाई बेटा तारा झूरा। वाह, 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 वाह। थोडा दन जावा तो दूरा। वाह भाई वाह। बेगो हमने दी कुआसो बाबे। मने माए। उमरी, इंदूर सामुती सुद्धा 50 रुपया, जाधव संतोष सरपंच, रेवा उमरी, इंदूर सामू 50 रुपया। धन्यवाद छ। आई मोदना मेरी सवेरी। छोड़ जाए करन कोनी करी। वाह, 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 वाह। भाई बहन देखो भूला। ओर नामेरो प्रोग्राम चालरो छ। ओर नामेरो विचार आपण मान मेले छा। आज ये जीवनेरे माई नाती पोता छोडन चालो रे बा। कतरा बोलो मर मर करत मनक्या। परशुराम बापू एक भजन कर मेलो छ। भगवान कर तू धन जावर बाप, ये ज मनक्यारो र, घर छेनी तार र। घरदार होतो तो भद्रू कारभारी जावतो काई? येरो घर छेनी दार रे, याडी छेनी बाप, येरो याडी छेनी बाप र, गण छेनी गोत, येर गण छेनी गोत र, नाती छेनी पोत, ई आत्मा छ रामेरो, रामेरो। लाय जना केता कच तो नाम भुलेवाळ छेनी, वचन देन आये छा। पण मरण आध्यात्मिक आणि भौतिक आणि दैवत तीन प्रकारे मरण छ। कना मनक्या चलो जाय, येर काई पतो छे रे भिया, बारी लारे दी। कोई बेटा ना रकारो, कोई ना रकारो, जाने ना रकारो, जमाई ना रकारो। कुणसी वाले दी। बेटी बेटाना कोनी दुकारो रा, कोनी दुकारो। आज 13 जण वेते आरे साहेब। पाळणा चालो गो भुलारो रे बा। बेटी बेटाना कोनी काम कराओ। लकड़ों का एक बड़ा आदमी बनायो। मांगेला ते कपड़ा कोई ना फेरायो रा, बेटी ना फेरायो। आ गरीब से ना हरायो रे। दादा रे सोबते पोतो जोर करो। हा, येरे सारू। पोते बराबर डील करो छु। सेवा भाया मरगो जना भाई बणारो है कहते। भाया, सरीको साधू कोनी मळ जगेमा। हा, हा। कोनी मळ, हा, कोनी मळ भाया रे, कारण रे बदु झुर तमारो। वा, वा। बदु झुर भाया, हबला झुर, याडी झुर, बाप झुर, वस्ती झुर, वस्तीरो नायक झुर, तोळाराम घोडो झुर, जो मारे कारभारी सारू, ये गामेर से नायक कारभारी, से नानक्या मोठे झुरले छे भिया, बेटी बेटा। चलो गो बाबू, लागलो त भूलो। एक बदरू कारभारी छेनी दोई, आंगणो लागलो ढालो ढालो। दोई भाई रोवा लागो चुरो रे बा। कुण लगाया आजो मेर करेवाळा, बेटी रे माथे पर हाथ फेरेवाळा। तारी एकली बेटी करत हळा हळा। हा, करताणी चिवडा जायवाळो छ, एक मायारो पसारो भूल छ। अबे दोई भाई शून्य छ, याडी लार रेगी छ। मांगीलाल महाराज भजनेम केनाको, सेवा काई कम ज्यादा रेगी भी है, याडी परिया सेवा करजो। दोई भाईन ये भजनेम सूचना छ, कारभारी तो चलो गो, एकलीच भेन रेगी छ। भेन कच, मत बोलस रे वीरा, तेरी लाडली भेने ना, मत भूलजो मोदी, तुम्हारी लाडली भेने ना। गाडी घोडा ती साधन। याडी तो ध्यान दियो, पण भेनेन रसाळी, दिवाळी, रक्षाबंधन, 8 दिनेम, 15 दिनेम जर भाई फोन कर दिए, वो भेनेन वाटिये, मार बाप जीवतो छे। ये धन दौलत पिसा टका काई आयेनी रे सोबते। कारण हमारो मित्र, ये सर्कल असो भजन करेवाळो शंकरजी पवार महाराज, ये सामुती 21 रुपया, आडे रमेश भीमला रेवाळो अंदगुडा, ते सामू 21 रुपया। मत खाजो भेनेती टाळ। जीव आवाळो जावाळो। मन मत मारो तकलीती। ई धन लाल रेवाळो। बोलना जाओ रे वीरा। एक कोसेरो फेरो खाना। हा, मांगीलाल। महाराज को, आपण लोक रोवच अन गावच। आपण रोये में बी संस्कृती छ। हा, कडी सांभळेवाळो चावच, आपण भारतात, हे बाई, काय धंदा करा। पण सांभळी जाय कडी। हम भजन बोलाता तो हम भाजी खातू काई रोरी बाई, कुणसी कडी बोल रही तू कडी। वाया माई आपणी अलग कडी, तीजेम अलग कडी, होळीम अलग कडी। हा, मारी याडी मरगी, मार बाप बी मरगो। मार नानकी भेन गळो पकडी। वीरेणा, जंगलेर पशु पक्षीन बेसेन डोळा लाभिय। तार भेनेन आसरो कुण दिये? म वदन ठरा लिदो, मार खटलेन केना को, अतरा दन बोली न बोली, तो याडीरू जागा तोन छ, बापेर मन छ। 12 महिना में दिवणा भेने लायस, 500-500 साडी कीदे तो 3000 वच। हम 3000-3000 एकच दनेम कधी वणा कोण लायचा? गदगद गदगद हसे। 8 दनेम, 5 दनेम, काई चालू बाई, तार तब्येत कशी छ बाई? अन भाई जर बोलली ते, बाई तार काई चालू छ? कोण बा फरदायनी रे, अतरीकच वात छ री, घण वात छे चा। ये जीवे, ये संसार भजन छे, हमार मने रोग न लागे। भेनेन बोले सारू, मता मनेन चोरे से, आंखी भरन देखले से, मत ओळो मुंडो करे से। चकरी रे सारू रे, भाई मत जोड़जो मन। ई हानू का कच? संत महात्मा केना के, काई केना के? छेनी भरोसो तोता वणा जायरा। भरोसो छेनी रे। हा, छेनी भरोसो उडतो पंछी यार, तारो छेनी इतबार। वन थोडंसं फेरन, हा म्हणून बोलाचा वन। सोनार काई करायचं, सोन्यार काई बणा सकच। जो कवी, हा, नऊ खिडकीरो बणायो घर अन खुले पडे नऊ द्वार। आते ती उपरच नऊ, 10वं तो आजी ऊपर तकच बा, 10वे तो आत्माराम तकच। सुन शिखरे ती आजी ऊपर जावच। कोई मूळ मायाती भजत, कोई निर्गुण नारायणती भजत। जेर जेर पडीती, जेर जेर हसाबेती, नवनीता भक्तीच। ए आणो चा मुसकी। भाई, भाई वेळ लागत का महाराज को? आगे तर मैं मुंडो ये मैं बोलूं कोनी आवर। आखिर ये पण ध्यान कोनी लागत। हात ये पण दान कोनी करतो आवर। आणो चा मुसकी। पण जाय तो सर, केरी किडनी चली गी, केनी कॅन्सर वेगो, केरी वाल्व फेल वेगी, केनी करंट लागो, केनी साप काट खादो, कोई ST छ तो काई। हा, येर जायेन काई छेई। एक पलेम चलो जावच। पण बौद्ध सुकृतापूर्वी नरदेह लाभला। संत वाक्य छ ये। थोडा तरी आप जीवनेमा विचार करा। अरे सारू बांधो तो पक्को घर। बाकी रे, कार रे, दात रे, हात रे, शरीर रे, कळजो रे, मुका रे, पेट रे, वावर रे, भाई रे, जमाई रे, टांडो रे, पण अतरा रेर बादेमा, अरे सारू बांध मेलो पक्को घर। कना चलो जाय छेनी सुमारा, छेनी। एन ब्रह्मानंद स्वामी बडे अभ्यासेती लख मेलो छ। सुंदर भोजन रोज खरायो। हे इत्या भोजन रोज खरायो। येन पेरायो सणगार छेनी भाव। सुंदर भोजन रोज खिलाया, पहनाया श्रृंगार, उड़ता पंछी यार, तेरा नहीं एतबार। कोट बणायो, किलो बणायो, ये बांधो बांधो हजारा, तेरी बाबा। कोट बनाया, किलो बनाया, बांधा बंद हजार। अन ब्रह्मानंद स्वामी केगो ई निकळ जाय पाणीरी धार। कन ए यार, ए वो? आओ वो यार। हाँ। हाँ, अडे चंदन सिंग, कारभारी मोटो पोतो, अडे श्रावणी पोती, इंदुर दोई समती 100 रुपया, अडे लाल सिंग ज्ञानी, बेटा समती 50 रुपया, राठोड श्रीराम, सुंगापुर, ए समती 20 रुपया, पवार प्रकाश शंकर रेवाळ अंदुड़ा, ए समती 50 रुपया, राठोड देवीदास जन्नाराम, ए समती 20 रुपया, जाधव देवीदास जुवीगुड़ा, ए समती 50 रुपया, जाधव नामदेव सुंगापुर, ए समती 20 रुपया। हो। देखा, बुडेवार काई जोर कर रो। अब हम आवगे जाके तो वेरी खोदन पाणी पियला ना बी खळको लागच। हाँ, वर सारू बगीचा चावत बसो, वही बी नकरा शेजरच। पण साधू संतेर विचार सांभळा। अब नकरार काई ते नकरा तो एकच मिनिट उभो आहे, आजो मनेरी वात छो। पण यामाई थोडा मनोरंजन माहिती, पब्लिक काई होय तो मनोरंजन, अन असे साधू संत बेसगे, हमारे मंथन में जाव थोडसे को। ये लकलकन से वेंडा वेर पाळी वेगी नी ना। आता महाराज लोकून काई समजते मत जाव भा। 500-600 रुपया रोज हळद काढेवाळा बाई कमारी छे। ई नामे सारू हिंडणो ज्यादा छे। ईज शंकर पवार, येच कारभारी, 300-250 रुपया लावा हमें। हाँ, बता रहा हूँ, केरा मिरी दी साकी केते केते चले आवा हम। नो स्वार्थ। पण ये 10-12 सालेती गाडी घोडार भाव वाढगे। पण भजनेती काई मळच? भजनेती सद्गती मळच। भजनेती मळच सुभगती रे। ए भजनेती मळच सुभगती रे। भजनेती मळच सुभगती। सद्गती। हा, सद्गती, सद्गती कळत का तो? शब्द पाठ छे बेटा, पण अनुग्रह लेणो गरजेर छे। दादा वरटो सरटो काई बोलते हुए, पण राम राम बापूलार 15 साल हीर करो छे, कोण मन क्या छे? सांप्रदायिक विचार कन, रामचंद्र विचार कन, हर्ष, मग मुसलमानेर माई इतनी झोकलू तू। काई की आंगसाल मुसलमान, मुसलमान में जाय, आपणे कन भेद में काई छे तर। शेर माई भजनेती मळत सुभगती। पण भजन सांभळेवाळ चाव छे। एक वेळा एक माटी असो कचा टांडेम काई भजन बोले तो घरती याडी गोळी काळी दख छ। कधी राव गोसाळो काम छी, धंदो छी, भजन करतो हिंडे छे। पण भजन म्हणजे डेम्या गरम लाग, कनाई भजन करी जाय। भजन आवगो, गोदडी वडन सोव। पण वो बाई काई रे, भजने कन जाव। माटी गोदडी वडन सोव, बाई भजने कन जाव। बाई तबियत हाली हुली, जरा बुंगली बुंगली। जना माटी कू, सामळी काई बाली रे याडी, भजने कन जाती मत जो। काई हो कलावो, तू भजन सांभळ सांभळ सुकान बुंगली फसवेरी छी कला। हा मनक्या खायेती सुकाय, बीमारीती सुकाय, भजनेती सुकाय काई? तरी बाई केरी भजने कन जाय, ज्ञान कळिये, ध्यान कळिये, बोध कळिये, विवेक कळिये, वैराग कळिये, भाव कळिये, भक्ती कळिये, नीती कळिये, उचर कळिये, बेचर कळिये, दान कळिये, धर्म कळिये, आचार कळिये, विचार कळिये। टांडरो हनु का केतो विये? मारो आर्डर म्हणजे आर्डर, भजने कन जारो बंद। माटी के बाईर काई चाल, बाई भजने कन जायेर बंद कर दिनी। एक दन मोटो कलाकार आयो, 3000 लोक जमरे, ई कन्यान जावळ गौशा बांगिया किती देखो। आज मतके लोक दिखारे रे, आपणी जायवांग कोण हुकला। कनाई नावा लोक 10 10 मैदाने मायनी। अंधारे मा कोणता कंटी बेसन चले जाचे। वो कनाई नावा अंधारे मान बेटो, वजन पडगो तो पाणी, वो बेटो रो अंधारे मा, अन वोर लार लार एक 80-90 किलोरो डोकरा, वन वेरो रचांदळो, वोई भजन सांभळेन हात फेरतो फेरतो चलो आलो। अब ई बेटो तो अंधारे माई, वो रतांदळ्यार वाटो भाटा अटकन वर पुटे पान बेसलो। जना हेटर केरो, बाप रे भजन, तारो तो 80 किलो भरावत लागो वजन। अन आवडा वजन भजने कन बेसे मार टांडरी कसेन ताजा वचक लागो। लोक सांभळ रे भजन, ई कपुटो देवे नगर भोजन। आज आगो जकोण आगो बापू, आज त्याई तो कुर्सी देवे सोगन, ई जल्दी तोड़ तार भजन, अन पुटे परेर भटार भजन। ये भियारो भजन टूटो, वाह। ये ढीले परेर भस्मिया उठो, येरो हाळी लागो फूटो, टांडरो आसो भजने कंती छूटो, नींदे मत जान डोकरीन कूटो रे। डोकरी कच आसो कोनो भजन सांभळ्या याडी, आगा ता झडप रोची, तो झडपो कोनी छोड़ दुख। तोन टानीप लगाय, तोन काळे सामान लाय, तोन काजू गोळंबी लाय, तोन जलेबी खराय, तू भजन सांभळन सुकान भूमली बसवेरी चिकला। पण एवढी कबीर काई को? 13 कोटी पाप कट जावे भजन कर एक घड़ी। पाप कट जावे भजन कर एक घड़ी। विषय विषयाचा गोड गोड परमार्थ लागे कडू। संतेरी वाते अलग छ भिया। विश्वे माई जर। जय सेवालाल, जय सेवालाल।